फोनो कैले बानी तो फोन नहीं के उठाव। एक बार फोन उठा के 100 बार फोन कैला पे एक बार फोन उठावत रहा का कहता रहा कि आबला जरूरी बा। उनका वो नहीं के पता कि हम का हमरा से इतना बड़ा गलती कैसे हो सकला। हम ये नहीं समझला। हम तो दूसरा के समझावे नहीं गलती न करे के चाहिए, लेकिन हमरा से इतना बड़ गलती हो गई हम का कोई आप फोन पे तो कुछ ना करनी है वही सामने तभी हम बताई। हम घर में किसी से कह ना सकेंगे, घर में किसी को कहो क्या कर कब से फोन करता हूँ का जरूरी बा। जब तोरा के फोन करा तानी तो तू फोन ना काहे उठावत रहा। तो फोन तो रास्ता में एक भी कहलू तो का बार बार हम उठाए का बात बा बोला कह रो तो तोर बच्चा के माई बने वाला हनी। का चीज तोर बच्चा के माई बने वाला हनी। ई कहिए रे ये खातिर बोले हमरा के जा हैं माने इहे सुनावे खातिर बढ़िया बात सुनावत है हमरा के ना। बढ़िया बात तो सुना खुशखबरी की तो बात हो। ये खुशखबरी है। हाँ प्यार के बने प्यार के निशाने भी पेट में पलता। दोनों शादी कर ले शादी करके फिर तो अपन अलग दुनिया बसावल जाए। पागल मत बन तोरा पता बानो कि हमार शादी सेट भइल बा। पता बा कि नहीं के कि हमार शादी सेट होता शादी मने यार हमरा से प्यार के निशानी में तोहर पेट में हमर पलता। शादी तो दूसरा से करबा। 15 लाख रुपया एगो गाड़ी बुलेट मिलल बा तोरा का हम मने इतना नहीं के समझ में आवत तोरा नहीं के समझ में तू कहाँ लेवल कौन का तोरा काम कहीं तोरा। अच्छा रितेश तू प्यार पैसा से करेला। अरे जोन भइल कुआर में भइल तोर से गलती भइल हमरो से गलती भइल तब पेट में बच्चा बा ये बोलावे खातिर हमरा से अभी खनी मार प्रेशर देते कि आब छोट गलती नहीं के जाना थाने के दोनों जना से गलती भइल बा। तोरा से गलती भइल लेकिन गलतियों को लेके चले की है ना। तो गलती के हम ढोइयो करे के काहे गलती करे बड़ा तल ना लेके चलबो। गलती तो हमहू कइले बानी तोरा के पहनइले बानी सब देले बानी हम ही है। ओहो देखे तू आज गलती कैले बड़ा। तोरा लागत गलती कइले बानी हम तो गलती कइले बानी नो। रितेश हम तोरा तो सच्चा मोहब्बत कैले बा। अरे मोहब्बत कइले बस तो हम का करी हेने हमर बाबू माई बियाह सेट कइले बन तो हम तोर मोहब्बत के लेके अचार डाल का तो फिर हम कहाँ जाए आई बच्चा के हम कहाँ लेके जाए। अगर हमारे घर में केवल जाने तो हमरा के कोई रहे ना दी। तो मन हम लेके एकरा घूमी हैं प्यार के ले बड़ा नू तू तो पहले कह प्यार हम कहिए तो प्यार कइले रही तू कहाँ अब मुंह में से हवा मत ना तो कहबिस की कहत तू कहाँ थर्ड क्लास के लड़की हम बड़ क्लास के लड़की तोरा से हम प्यार कर लेनी लेवल देखल जा लेवल हो तो कुछ ना रहे चल तो हम तोरा के देनी की पहननी खियनी आ कहत इसके होइसे ना होइसे तू तो कहत रहा कि हम तोरा से दिल चाहे प्यार करेनी। ये हम कहल ही नहीं की तू कहत रहिस बार बार हम तरह से प्यार करी ना हम तरह से प्यार करी ना। लेकिन तो हम सच में मोहब्बत के बानी तो का करी हम चलो ना अपना अलग दुनिया बसावे के। ई त ना हो सके ई ना हो सकेला। तू अपन जाके अलग दुनिया बसाओ घरे अपन घरे रहो जाके बियाह शादी बाबू से कह के करा दो कोई कहिए भले मत अब लेके कहाँ एकरा के हम लेके ढोए वाला नहीं की आ गलती तोरा से भइल बा हमारे से कुछ गलती नहीं के भइल। अरे तू ही कहत रहो कि प्यार करो तानी शादी करब साथ जिंदगी तोरा संगे बिताए साथ बचन के क्रिया खातानी। काम से काम रहेला काम से काम भइल बस कहानी खत्म। बस कहानी खत्म हो गई तो हर काम बन गए अब लड़की की जिंदगी बाहर में जाओ हो गए तो तू हमारे कर ले तू शादी दूसरा से। गलती तू कइले हमरा के फसावे के चक्कर में तू फसावत है हमारे के। अब ई काहे ना बतिया पहले कहले रहिस कि तार लइका के माई बने वाला हो चाहे उसे करब ई कहले रहिस हमरा से काहे जब तू गलत करत रहा तो हम तोरा के कहत रही कि देखा कुछ गलती होई तो साथ देबा तू का कहत रहा कि हां दे अरे ते हमो सही रे तोरा के कुछ ना होके दिहो। हां त ले आई पैसा जो दवाई खा ले देही अपना प्यार के निशान के मिटे ना दियो। तो हम हमारा घरे न अइह ना हमार चौखट पर दुआर पर अइह तू कहाँ एकरा के लेके ढोबो हमारा उससे मतलब नहीं खे हमारा के भुला जाए बुझा ले रो मत बुझा अपना घरे जो जाए।
हम घरे ना जाए, हम घरे कोना मुँह लेके जाए। अगर भौजी सब बताई तो हमारे परिवार पे का गुजरी। मैंने आज हमारे के फंसावे के फिर बड़ी से फंसावे के चक्कर में बड़ी से हम फंसावे तूनी के अमीर घर के लइका देखनी का बस फैशन ऐसन बहाना कर लगुसन है कर लगुसन नहीं कर लगुसन तूनी के गरीब घर के ये कामे बा लइकिन के हमारे ओ घड़ी खाए में बढ़िया लागत रहे ओ घड़ी घूमे में गड़िया पर बढ़िया लागत रहे हम गलती कर देनी है तोरा से मोहब्बत करके, ठीक ना? गलती तू काहे कर ली भाई गलती हम कर देनी आज तू हमरा कैसन दिन देखाव तड़ी से समझ ली से कहाँ के पाप कहाँ लेके धो तड़ी से हमरा के पूर्व को ले बड़ी कहाँ से तो इस नाल में छोड़ के मत जा। तू अपना घर हम जाता नहीं हमकी बच्चा की क्या कर कोई से कह दे कि हम तोरा से प्यार नहीं की कर। अब पहले कोई से कहत रहे कि ना रे तोरा हम प्यार बहुते करे तोरा बिना न रह पाए। कहाँ चल रहा है बुची? ये तो खोदते खोदते का एकदम दिमाग खराब हो गया। बुची ना यहाँ पे बानी? कहाँ रोता है बुची? ए बुची? ये तो पूरा एकदम कहाँ भइला? कुछ भइला का? बुची? देखी बोली का भइला? देखी हम चारों तरफ खोद खोद के हम लोग परेशान हो गए बनी। का भइला बुची बनी? भौजी कहाँ भइला बोली ना? भौजी कोई मारला का? क्यों ना भौजी पूछो। कोई कुछ बोलला का? तो इतना रोत क्या है बानी? हाँ पूरा एकदम बाल उल पूरा एकदम देह सब भिजा ले वाली रोते रोते। कहाँ भइला बोली ना हमरा के बताई ना। बताई हमरा के बताई। का भइला बताई? भौजी हम एगो लड़का से प्यार करत रही ओकर बच्चा के माय बने वाला हनी। का? अरे बाप रे ये बुची ई लगा का कहली बुची? भौजी ओ का कहता कि इतना बड़ा बात रे हमरा से छुपा के रखली। आ घर में पूछत रही घूम फिर के ए बुची रे बताई का बात बताई। एक बार हमरा के नहीं के बतावे नहीं। हां देखी बुची देखी ई कब के बात है बुची बताई ना बुची? 3 महीना के बाद है भाभी आप फोनो कहनी है तो ये जाल रहे हमरा के कहते कि ले पैसा जाके गिरवा का ले पैसा जाके अपना सब कुछ ठीक करवा ले। बुची हमरा के इतना समझावत रही ना कि आज के जमाना बहुत खराब है बुची। कहीं भी जाई सोच समझ के जाई केहू से बात करी सोच समझ के बात करी बाकी रे ना रे वो सब के सर नीचा में करके माटी मिला देली सबके पगड़ी। अब रे बताई कहाँ जाए हमको केकरा के मुंह दिखाई हम लोग? हाँ रे भैया के इतना ना जान पहचान सब रे भैया के नाम दे के बुलावत रहे। आज रे भैया के गाली दी एक बहन के कारण सब रे पापा के रे भैया के गाली दी मुंह दिखा के सर उठे के जिए के का हक बा और सब चीज छीन ले रे उनका से। छोटा मोटा बात रे बुझी तो चल जाए ओकरा का से भुला सकेला इतना बड़ा बात अरे जिंदगी के सवाल है बुझी। भौजी तू ही बताबो हम का करे से। ए बुझी हम का बताइए शादी हमरा चाल कर देलस भौजी। हमरा तब कुछ नहीं के लौकता बुझी। रे ऐसा बात कह के हमर मन के काम पूरा दिल के दुखी करके रख ले बानी। हम कर के बताई बुझी बताई कि बाबू आ भैया सुनियन त का कहियन बुझी जीते जी मर जाइयन बुझी मर जाइयन कहियन कि हमार जी के कोई हक नहीं कि हमार बहन हमार नाक कटवा दिला गांव समाज के साथ। ए भौजी भौजी अब सही बताओ ना हम का करी। हे बिजी कुछ न कर सकेले बुझी हम बहुत कुछ अब का कहीं बुझी। ए बुझी ए बुझी मर का भइले बुची का है रो तरीका भइल दुल्हन? ना बाबूजी कुछ ना ठेस लग गइल है। ठेस लाग गेल बा? हां तो फिर वो तरन देख सुन के ना चले के चाही चोट लगल बा? अरे रो तरीका है तू? बाबूजी बाबूजी एक बात बोली। बोली का बात बा? बुझी ना बहुत बुझी? बड़ा गलती कैले बारन बा। गलती कर बारी का? बुझी का भइल बुची? केहू और से प्यार करलन बुझी का? और उनके बच्चा के माई बने वाला बनी। माई? अरे का बोलत तानी?
अरे बुच्ची ये कहा कि झूठा ना नहीं ई ऐसा ना हो सकेला ना ना बाबूजी ना ऐसा ना हो सकेला बुच्ची हमारा ऐसा वैसा ना बुच्ची हम बुच्ची के बाबूजी बहुत समझा के भेजली बाकी बुच्ची के बात के न रखले बुच्ची सबके सर का बुच्ची बोले जी बात सब झूठा हमारे सर पर हाथ धो के बोले जी झूठ बा ऐसा ना हो सकेला बाबूजी बात सच है का भइल? ए जी रौरू आ गईली अरे का भइल जल्दी बतावा ना। रवा बहन केहू और के बच्चा के माँ बने वाला बरन जी। हे भगवान ई का हो गई? अरे सब सोने से पहले भगवान हमरा के उठा ली तो ठीक रह रौरा से पहले ये बोलत रहे कि बाबूजी इतना छोट-छोट कपड़ा मत पहनाई ऐसे से मत भेजाई इनका के कहीं बाकी पुतो तो घर की गलती बा ना पुतो के ना से कभी ना बात समझ ली अपना खाली बेटी के काल में चली यही से नखनी हम ऐ सर झुकावे के पड़ता कहाँ इनका बाबूजी बिया है अब तो सबके सामने सर नीचे करवा दे रहे झुका दे रहे हमरा के कोई लड़का इनका हाथ बांधा पकड़ी कोई घर द्वार बाबूजी अरे ऐसा होई त के करी हे भगवान बाबूजी अब न रोई के बा और न धोई के बा अब सिर्फ गांव समाज के बतावे के बा कि हम इनका साथे का भइल बा नमस्कार प्रणाम मैं हूँ पूजा मिश्रा। नमस्कार प्रणाम अंबानी अंकिता शर्मा। नमस्कार प्रणाम हम रितेश रोनी और ये चैनल के नाम है भोजपुरी टॉप कॉमेडी। रोज सब ये चैनल पर देखम जाए ये जो बनावे के संदेश रहे आजकल समाज में होता है अमीर घर के लड़का गरीब लड़की के फायदा उठावत तड़न ऐसा होता हमी के देखत और प्यार में होकर था प्यार के एकदम इजहार में ला के लड़का छोड़ा था लेकिन के प्यार आजकल खिलौना हो गइल बा ओकर बाप माता री गरीब रही तो असल बात नहीं कि प्यार करल चीज गलत है प्यार सब कुछ से होखेला गरीब प्यार के निभावे के चाही गरीबी के केहू के फायदा ना उठावे के चाही गरीब आदमी के उठावे के चाही धन संपत्ति इज्जत प्रतिष्ठा से चलते कि जितना बड़ घर में इज्जत न रहेला बेटी बहू की उतना छोट घर में बेटी बहू की इज्जत रहेला बाकी रोसे के यही बताई ए वीडियो चले तनी विदाई अगला वीडियो फिर से मिल जाए तो देखत रह जा भोजपुरी टॉप कॉमेडी रवा सब देख जा जरूरी आप देख रहे हैं भोजपुरी टॉप कॉमेडी लाइक करें और कमेंट करें सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन ऑन करें और बहुत सारा शेयर करें और बहुत सारा प्यार दें।